जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर छत्तीसगढ़ी चैनल गीतांजलि सीजी ब्लॉग्स में। संगवारी हो, शनिवार के दिन हरे अउ मॉर्निंग स्कूल रहिस हे, त एदे 12 बज के अभी घर आए हव और आते ही कुहू पापा ना मोला सांस नहीं लेवन देवत हे। और आज हरे कुहू के पेरेंट्स मीटिंग, तेमा जाना जरूरी है संगवारी हो। त अभी मैं ह कुहू के स्कूल जात हव पेरेंट्स मीटिंग में। आज कुहू के रिजल्ट भी निकलने वाला है। पता नहीं का होही, ये लड़की के तो पेपर अच्छा नहीं बन रहिस, काबर कि एग्ज़ाम के पहली हमन महाकाल चल दे रहेन, उज्जैन चल दे रहेन, त तैयारी भी नहीं कर पाए ढंग से। अइसने बिना पढ़े ही पेपर दिलाए, जो भी पहली स्कूल में पढ़े रहिस वही ला पढ़ के पेपर दिलाए। पता नहीं का होही, मोला खुद डर लगत हे। अउ कुहू ह चल दे हे आदि भैया के स्कूल, डांस प्रोग्राम होवत हे, त देखे बर। और लइका मन ला नहीं ले जाना है, बस हमन जात हन संगवारी हो। त खाना वाना भी नहीं खाए हव, भूख लगत हे एकदम। एक तो धूप से आवत, सिर भी दर्द करत हे। त फिर चलत हव संगवारी हो, बाद में मिलत हन। त संगवारी हो, स्कूल में कुहू के पापा बार बार फोन करत रहिस, कतका टाइम आबे करके, लेकिन मैं ह आए हव लेट से। त हमन एदे निकल चुके हन कुहू के स्कूल जाए बर, काबर कि कुहू के स्कूल में आज रहिस हे पेरेंट्स मीटिंग। अउ एदे रास्ता के व्यू आप मन ला देखे बर मिलत होही। बस स्कूल पहुँचने वाला हन संगवारी, अउ मोबाइल ला बंद करके मैं ह बस स्कूल अंदर चल देंव। अउ स्कूल से आए के बाद संगवारी हो, मैं ह आगे हव घड़ी के दुकान। लइका मन मोला गिफ्ट दे रिहिस घड़ी, तेकर ढीला होत रिहिस, तेला ठीक करवाए बर। कौन? कुहू, का सब्जी खाथस मम्मी? तुमा। तुमा, तुमा बोलथे लौकी ला? हाँ। लौकी को तुमा बोलते हैं? हाँ, तुमा तो बोलते हैं। तुमा अउ झुरगा। और कुहू मम्मी देख फिर से ना बिस्तर में पेंटिंग। नंबर कम कम लाई है और पेंटिंग कलाकारी करने में नंबर 1 है। आपका नंबर कम कम आया है, कम नंबर आया है कुहू। कैसे? मैम आपका शिकायत कर रहे थे बहुत। त संगवारी हो, हमन हर आगे हन घर, अउ फाइनली कुहू के रिजल्ट ह निकल गे, त्रैमासिक परीक्षा के रिजल्ट ह, कुहू के कम नंबर आए, फेल हो गे। नहीं आया है। क्यों? क्योंकि मैं हमेशा पास में पास होती हूँ। उस बार मैथ्स में कम नंबर आया था। तो संगवारी हो, कुहू के रिजल्ट आ गे हे, अउ कुहू के रिजल्ट ठीक आहे, 80 परसेंट आहे संगवारी हो, काबर कि ना कुहू के 15-20 दिन तक तो स्कूल के गैप रहिस हे, स्कूल जा नहीं पाए रहिस हे, काबर कि तीजा म चल दे रहेन, ओकर बाद आते ही हमन उज्जैन चल दे रहेन, अउ उज्जैन से आए हन त एकर तबीयत खराब हो गे रहिस हे, त ज़्यादा पढ़े भी नहीं रहिस संगवारी हो, काबर कि तबीयत ठीक नहीं रहिस ओकर वजह से। त ठीक ठाक रिजल्ट आहे, मैं तो खुश हव ओकर रिजल्ट से, काबर कि लइका मन के डिमोटिवेट नहीं करना चाहिए कभी। लइका मन के कम नंबर आए तभो, अभी फाइनल एग्ज़ाम बाकी हे, दो दो एग्ज़ाम होही अभी, त्रैमासिक हे त अर्धवार्षिक होही अउ वार्षिक होही, त ओमा अच्छा नंबर लाहिच हे। त मैं ह कभी कुहू ला डिमोटिवेट नइ करंव, चिढ़ावंव नहीं, काबर कि लइका मन अइसने में अउ चिढ़ जथे, अउ ओकर अंदर के जेन क्षमता रहिथे, तेन हर अउ दब जथे। त संगवारी हो, कभी भी लइका मन ला डिमोटिवेट नइ करना चाहिए, हमेशा प्रेरित करना चाहिए, आगे बढ़े के बर सिखाना चाहिए। त संगवारी हो, बस अभी कुहू ह एदे पेंटिंग करत हे, अउ कुहू ला ज़्यादा पेंटिंग करना पसंद हे। त संगवारी हो, अब मैं खाना वाना खा डरे हव, अउ बस अब सोने वाला हव। अब सीधा मैं ह उठहूँ। कितना बजे उठेगी मम्मा कुहू? 9:45। सीधा शाम को उठहूँ, चाय बनाए के बेरा संगवारी हो। त संगवारी हो, मैं ह सुत के उठ गे हव। बहुत दिन बाद सोबे अइसने, त एकदम सुस्ती लगथे, त ज़्यादा देर तक सो जाबे त सुस्ती लगत, तेकर सेती बैठ गे हव, कुछ काम नइ करत। कब से खड़े होके देख रही थी, कितने टाइम में आए हो? फोन कर रही हूँ बार बार। संगवारी हो, अभी घूम के आइस हे, बहुत टाइम के गे रहिस हे वह, अउ अकेल्ला रहे हूँ घर में, त एकदम कतना टाइम आही, कतना टाइम आही करके देखत रहे हूँ, अभी आवत हे। कहाँ गए थे कुहू? सब एक साथ आ रहे हो और मेरे को अकेले छोड़ के चले जाते हो दद्दा। मम्मी देखो, मार रही मैं। और ये स्पोर्टमैन वाला ड्रेस को पहनी है। क्यों कर रही है, क्यों छीन रही है मोबाइल को? क्या क्या करी बता, क्या क्या करी बता ना। ये कुहू पार्क गई थी और मेरे को नहीं ले गई थी। तो संगवारी हो, कुहू और कुहू पापा पार्क गे रहिसे, स्पोर्ट वाले ड्रेस पहन के, है ना, चड्डा पहन के, वाइट वाइट शर्ट पहने है, टी शर्ट, देख सकता, ये दे, और शूज भी पहने है ना, ब्लैक कलर, एकदम स्पोर्ट वाली लग रही है। क्या क्या करी, क्या क्या खेली? जूता के निकाल बाहर, जूता के निकालो। गंदा संदा को अंदर तक पहन के आ गए। ओ दे, देखो तो क्या निकल गया इसके जूता का, बहुत गंदी है। और कितना फैलाए रहते हो बेटा, दिन भर मम्मा साफ सफाई किए। बंद कर उसको, चार्जिंग खराब होगा उसका। तो संगवारी हो, कुहू हर ए दे फिर मस्ती करे ल धर लीच। मच्छर, मच्छर मार बेटा। त संगवारी हो, 6 बज गे अउ खाना बनाए के टाइम हो गे। त मैं जात हूँ खाना बनाए बर, पता नहीं का सब्जी बनाहूँ। त शनिवार के हमर घर ना सब्जी एकदम सिरा ज रहिथे बाजार के एक दिन पहली। त पता नहीं, देखे लागही फ्रिज ला खोल के कि का सब्जी बनाना है। त आज के ब्लॉग ला यहीं तक खत्म करथन संगवारी। ब्लॉग अच्छा लगे तो please channel like, comment, share, subscribe कर दियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।